फर्राटा मैं किमे कोनी सुणना चाहंदा। सिर्फ नू बता दे, तन्ने तेरी भाभी पै हाथ ठाया, कोनी ठाया? मेरी बात तो सुणो भाई, जो होया उसका तो आपने बेरा ही कोनी। अर जब मैं मर जाऊंगा ने, तो तू मन्ने भूत बण के उल्टा आणा पड़ेगा, तेरे धोरै पक्का आऊंगा। तू चाहे जिंद बणाइए, तेरे तै ना डरूं। भाई, रुपया की किम्मे बात कोनी, काम कच्चा नहीं रहणा चाहिए बस। हाँ, जै काम में हेर फेर होगी ना, मैं थामने सारयां ने धरती पर खोदूंगा। उस बजरंग भाई की गाड़ी में आग लगी। हाँ? और सब किमे राख हो गया। मेरा सब किमे उजड़ गया। क्यां के सहारे जीऊंगी मैं? एक बात का सारी उम्र मलाल रहोगा, भाई की चिता नै अग्नि भी कोनी दे पाया। छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। वे तो उसके ऊपर बड़े बड़े अलम लाण लाग लिए, अक यार बणा री है, यार फंसा री है, उसकी गेल्यां बतलावै सै। आज बीपी आली गोली ली थी के? ली थी। बेटी रजनी। राम राम जी। बैठो। बैठ रहा हूँ मैं तो। बेटी रजनी, आड़ै आ। के बात हुई जी? मेरे एक बेटी है, मन्ने थारे ती दे दी, अर तै इसका मतलब तम इसके ऊपर न्यू अत्याचार करोगे? मौसम ते भी तेज लिकड़े तम तो रंग बदलण में, हैं? इसा क्या कर दिया जी हमने? बेटी, मैं आ गया सूं, तन्ने डरण की कती जरूरत नहीं सै। इका बाप इब मरया नहीं सै। अंकल, एक तो चोरी और ऊपर तै सीना चोरी। थारी बेटी में खोट सै, मन्ने बात करती देखी है अपणे यारां तै। बेटी, अपनी जबान पे लगाम लगा ले। मेरी बेटी के ऊपर दोष लगाण का कोई मतलब नहीं बणता है थारा। पहले या दुख में सै, ऊपर तै थारा यो व्यवहार इसकी गेल्यां, मैं क्यूकर ओट लूंगा? दुख? इसका के मांगे दुख? या तो खुला होर गई, इब तो अपणी मर्जी की करे है। चुप हो जा गुंजन, के बोलण लाग रही है? बस हनुमान, मन्ने भतेरी सुण ली। इब एक तै अर लाख तै मेरी बेटी नै मैं आड़ै कती नहीं छोड़ूं। हाँ तो ले जाओ, ना तो सारे कुणबे नै बदनाम करा देगी, कालिख पोत देगी। कती ना जाऊं, अड़े ही रहूंगी। अर बाबू, मन्ने तू नू ना बुलाया। बेटी, फिर आड़े रह के तू करेगी के, मन्ने नू बता दे। मैं आप देख लूंगी। आड़े रह के छूट मिल जाएगी, अपने यारां तै बात करेगी। तू ना बोले। ए, डट जा ए गुंजन। मन्ने तो डाट ले बाबू, गाम समाज नै क्यूकर राखेगा? कर दे, मेरे मुंह पर पट्टी लगा द्यो। काम कर ले तेरा, जा के जा, जा चली जा। न्यू देख लिया करो के बीत री हमारे में। बाबू तू जा आड़े तै। बेटी, मैं तो चल्या जाऊंगा, लेकिन बाद में मन्ने कुछ मत कहिए। उलाहणा नहीं सुणूंगा मैं, पहले बता दी है तेरे ती या बात। हाथ जुड़वा ले बाबू, मेरा घर है, मैं आप संभाल लूंगी। ठीक सै बेटी, देखे मेरी बेटी कान्या देख के मैं चुपचाप चल्या जाण लाग रहा हूँ, लेकिन हनुमान देख लिए अर समझ जाइए, जै मेरी बेटी का दोबारा मेरे धोरै फोन आ गया ना, अर तै बनवारी तै बुरा माणस नहीं है धरती के तख्ते पे, याद राखिए इस बात नै। देख्या बाबू, इन बाप बेटियां के दुख कोनी, ये तो जो मुंह में आ है ना, वो ही भोंकण लाग रहे हैं। इसकी तो अय्याशी खत्म कोनी होती। बस ए, भतेरा हो लिया, भीतर नै हो ले। ठीक सै बाबू, मन्ने तो चुप करा द्योगे, पर यो गाम समाज, इसने क्यूकर चुप कराओगे? हाथ जुड़ा ले बहू। ए, चली जा, जा। म्हारी हिम्मत कोनी माथा मारण की। किसे का के मना बिगड़ रहा, उनका बिगड़ रहा जिनने जन्म दिया था उस ती। इस घर में के चल रहा है यो? बेरा ना भगवान ने के चला रख्या है, म्हारे उल्टे लाणे थे ये। शर्म आणी चाहिए, ओड़ कहाणी हो रही है, फिर भी लड़े हैं ये। क्यों छोड़ गया तू मन्ने? तेरे बिना मेरी कोई इज्जत कोनी, कोई पूछ कोनी। तू था तो मैं राणी थी, इब मैं किम्मे नहीं रही। जाता तो मन्ने ही ले जांदा। इतने अत्याचार करे खातर मैं एकली छोड़ दी। उल्टा जा, तेरे बिना मेरी कोई जिंदगी कोनी। भाभी, इब रोण का के फायदा है? जो भगवान नै मंजूर था वो हो गया। इब पछतावा करण का कोई फायदा कोनी, अर ना दुखी रहण का कोई फायदा। एक तो या घड़ी दे। ना। इसे नै बगा के आऊंगा साले नै। या घणी याद दुआवै है। फराटा दे दे। भाभी, मैं हर वा चीज कुएं में गेर दूंगा जो उसकी थी। जब वो इंसान ए अपने धोरे नहीं, तो उसकी यादां का के फायदा? पराठा दे दे, तन्ने कोनी बेरा इसकी अहमियत। भाभी, मन्ने क्यां का बेरा हो चाहे ना बेरा, पर या कोन दूं। दे दे। ना भाभी, देख, तेरी सारी बात मानूं हूं ने, पर या नहीं। या दे दे। हाथ जुड़वा ले। रोणा बंद कर, रोणा बंद कर। ठीक है, मैं कोनी रोऊंगी। हाँ, रोइए भी ना, अर या कोनी मिले। दे दे पराठा, पराठा, पराठा दे दे। तेरा दिमाग खराब। पराठा दे दे। पागल हो रही है भाभी तू। तेरे प्यार दे दे। में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। तू तो नू कहता, अक जे मेरे किमे हो गया, भगवान धोरे भी चला गया, तो तेरी खातर मैं भगवान ने भी धोखा दे आऊंगा। पर इब कित है तू? मन्ने तेरी जरूरत है इब। आ जा ना तू। देख, तेरे बिना तेरी रजनी कितनी अकेली है। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया। न्यू क्यूकर काढ दे बेबे, ब्याही आई थी इस घर में, हक सै अगली का रहण का। माँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, इसका सारा हिसाब किताब करके नै इन्हें निमटा द्यो। सारी सारी रात फोनां में लागी रहे, सोती कोन्या, बेरा नी किस तै बतळावै है। जै भाजगी ना किसे नै लेके नै, तो सारे कुणबे की बदनामी करा देगी गाम में। नाड़ ठा के चालण जोगे नी रहोगे। ए बहू, चुप हो जा, खामखाई की बात करिए जा। ए कोनी काढ सकदे इसनै, यो ढूंढ भी उस्से का नाम सै। या तो मन में तै काढ द्यो, यो काम तो थारा मैं कर दूंगा। तू के करेगा भाई? साइन करा लूंगा कागजां पे, सब किमे नाम तरवा दूंगा मेरे। वा इसी अंगूठा छाप सै जो साइन कर देगी थारे? वा थाम मेरे पे छोड़ दो, कोई आई देख ले, सारी टेंशन ना अपने सर पे टेकी पाओगे। कोई तो टेंशन फ्री रह लिया करो। देख ल्यो भाई, थम जिस तरह करो न्यू कर ल्यो, कदे इसा ना हो आपां नै घर तै काढ दे या। अरे थारा आगा खावैगी वा, खामखाई नै उसके पीछे पड़ रही। ठीक सै, क्यूं किलकी मारण लाग रहे सो? खामखाई उसके कानां बात पड़गी तो और चौकन्नी हो जाएगी वा। कर ल्यो भाई थमनै जो किमे करणा सै। माँ, हम तो थारे भले की सोच रहे हाँ। इब नू देखो ना, सब किमे इस्से के नाम सै। तो कहण लाग रही। जा, जाली पे केले धरे, केले ल्या दे मन्ने। ल्याऊं। एक ऐसी भी वो घड़ी थी। भाभी। हाँ? ले, एक बार साइन कर दे, वो डाकखाना आला फिर ले जाएगा इस फाइल नै। के है? अरे, विधवा पेंशन बनवाऊं क्यूकर, अर फिर के तेरी बणे जा तो। ठीक सै, एक और रह गया, इस बंद कर दो। प्रेस लगा के छोड़ राखी मन्ने भीतर। बस एक और। ले। बस। ठीक हो। के बाद कितने गम मिले मुझको। रजनी, ए लाट साहबणी, बाहर निकल। के हो गया? फोन कित सै तेरा? लेगा? ले तावली। अरे यो बिल तेरा बाप भरेगा, पंखा चालू छोड़ रख्या, बंद कर इनै। यो रहा। मन्नै दे यो, पंखा बंद करके चल। तो फोन का के करेगी माँ, मेरा फोन तो। तू के करेगी इसका? थारे बेटे की फोटो इसमें। फोटो फोटो कोनी इसमें, इसमें लुंगाड़ियां के भी नंबर हैं। गुंजन, तू मेरे गेल्या क्यां तै लाग रही है? इसा मन्नै तेरा के बिगाड़ दिया? अरे इसमें उसकी फोटो है, उसकी वीडियो है, थारे बेटे की याद है, उसके सारे दिन काट रही हूँ, क्यों नहीं जीण देंदे मन्नै? जब वो ही नहीं रहा धरती पे, तो इन्हीं फोटुआं तै हो जाएगा गुजारा तेरा, हैं? माँ, मैं अपना टाइम काट रही हूँ ना, मेरा फोन दे दे। फोन तै कौन सा टाइम कट्या करे? पूरी पूरी रात तू फोनां में लागी रहे, तन्नै शर्म आणी चाहिए झूठ बोलती है ना। इब भी आ रहा है, देख। देख। देख तो ले माँ, के लिख राख्या, मेरी माँ का फोन सै, ठा के देख ले। तेरी माँ का फोन तो इब्बे आया होगा, सारी रात किसके आवे हैं? सारी सारी रात बात करे तू। माँ, तू भी इसके गेल हो ली के? मैं इसके गेल कोनी, हक सर की बात कहूँ तन्नै, शर्म तो कोनी आंदी होगी? माँ, मन्नै तो शर्म घणी आवे है, ज्यां तै चुप हूँ, लेकिन थम भूल गए, जब तै वो मरया है, थमने मेरे घेटी में गूंठा तो दिया नी, कसर छोड़ी नी। जिसे तू कुकरम करे है ना, नू देख, तेरी घेटी में अंगूठा ना दिया, सिर्फ जेठ की शर्म में, ना तो इब ते तन्ने जान तै मार देते। इस तै अच्छी तो मार ए द्यो। दे दे माँ फोन। फोन को पैंडा तो छोड़ री, फोन दे दे, फोन दे दे। कोनी मिलै यो। दे माँ। इन्ने ठा के धर दे। फोन ना मिलै तन्ने इबे। मर जा ना, कट जा रांद तेरी। पाछे तै ये गुल खिलाणे थे के तन्ने? के है? कित था तू इतने दिन? तन्ने न्यू बेरा है, तेरे बिना मेरा क्या हाल हो रहा था? कड़े गया था? रुक जा, बताऊंगा फिर। ना, तन्ने आदत होगी मेरे तै छोड़ के जाण की। फिर इबकी बार ना जाण दूं, एक मिनट भी मेरे तै दूर कोनी होण दूं। तू पागल हो रही है के? आ घर में काम जा रहा था, काम तो करणा ही पड़ेगा। फिर ये सारे झूठ बोले थे अक तू मर गया। तू देख, किसे लत्ते पहरा दिए, ना मेरे हाथां में चूड़ी, ना तेरे नाम का सिंदूर। क्यों छोड़ के गया था मन्ने? इब तो अपणी रजनी ने एक बार गल के लगा ले। देख माँ। लाई भी ना गई रे, निभाई भी ना गई, लाई भी ना गई रे, निभाई भी ना गई। ताने मारै सै जहान मेरै सारा, तेरी मेरी न्यू टूट गई हीरिये। बाबू। हाँ बेटी। कै तो इन्ने समझा ले, नी ना अपणे घर तै काढ दे, रह लेंगे आपां तीनूं जणे। के करण लाग रही रजनी तू? के बात सै? या गुंजन माँ ने भड़का दे है। अर माँ फोन ए फोन खोस लिया अर खूब ज्यादती करै मेरे गेल्या बाबू। मेरे पै सहन ना होती, कै तो काढ दे इन्ने, नी मैं पुलिस बुला के काढूंगी। कित तै काढेगी? मेरा घर है। किस बहम में जीण लाग रही है? क्यों? तेरा झोला पैक कर अर चालदी बण आड़े तै। न्यू कुकर चली जा, मेरे नाम है घर। तेरे वकील ने बुला के पूछ तो लेंदी, मेरे नाम यो घर। अरे के चाल रहा है तेरे दिमाग में? किमे कोन्या चाल रहा बाबू, जे टूक खाणे हैं तो काम कर अर चुपचाप खाई जा। दादी बणन का टेम लिया तेरा, जा। हाँ भाई, सही कहा बहू, यो घर तो रजनी का नाम था, इसने टूक देणिया तू कौन है? इसका नाम था यो घर, फिलहाल मेरा नाम है। उड़ै डोली धोरै सिग्नेचर करे थे, थोड़ा बहुत याद सै? बाबू, वे तो इसने पेंशन की कह के करवाए थे साइन। हाँ, तो नू समझ तेरे बुढ़ापे के दिन आगे। चुपचाप टूक खा ले, आड़ै खाणे हैं तो मकान यो मेरे नाम हो लिया इब। आगी समझ में? घर में धोखाधड़ी। क्यों बाबू, या कोनी करण लाग रही थी मेरे गैल, जद कोनी दिख्या था हमने? अरे इब कहण लाग रही, काढ दे इन्ने सारयां ने, हम रह लेंगे। टेम सर कर दिया यो काम है, ना तो या लात मेरे मेरे नहीं, थारे भी मार दी। वाह बेटा, इब मेरे बजरंग की बात याद आवै है, वो सही कह था। अर के धोखा करया था? काम की ए तो कह्या करदे पहले भी, पर तू इतना नीच लिकड़ेगा, न्यू नहीं बेरा था। इब भी नीच कहोगी के? अपना टेम तो देख ले, इस धरती पे तन्ने छुटानिया नहीं है, जो दोबारा मुंह तै लिकड़ गई तो। सपोर्ट गैलियो जो बाड़ा नीचे पड़ा पाओगा। चुप हो जा। मेरे ते कहण लाग रहे भी, इसने कोनी करते चुप। हो रही सै या चुप, जा काम कर ले तेरा, जा। ना बोलण तो दो, मैं साली ने फूक नहीं दूंगा इबे। रे बस ए। वैसे। माणस होगी तो इतनी ए भतेरी। आजकल तो इसके आंसू भी आण लाग गए, पहले तो ऐसा बीच बीच बोल्या करदी। नाच ली भी जितनी नाचणी थी। समय का हेर फेर हो बाबू यो, ताम भी अपने हिसाब ते रहियो। के सिखाण लाग रही सै ना तू? मैं तो के मना सिखांदी, के सिखाऊं थी? अगले ने आपका हक लिया है, देखी कोन्या तने किस तरह सर पर बैठ बैठ नाच्या करदी या। तो हक उसका भी तो है। तो हक सै तो रह लेगी, कुण नाटै इसने, ना कोई काढदा। बेईमान ना गलत करया है यो, और तू शामिल है इसमें। हाँ सूं, कर ले के करेगा। मैं तो के करूंगा, वो भगवान देखण लाग रहा है। देखण दे भगवान ने। बाबू। या बाखड़ी भैंस ले आया, ताजा तो लियांदा, रपिये भी लागे, महीना पाछे ना हट जाएगी, फेर डोली ठा के हांडी जाइयो, तन्ने आप रुपया लोभ है। बेटा, तन्ने न्यू तो बेरा कोन्या, पुराणा हथियार अजमाया होड़ होया करे। एक बै ब्या लेण दे, फेर दूध अर दूध अर घी अर घी, डबल पूंजी की हो जाएगी या। स्याणा, करड़ा काम हो गया। सोची ना थी, अक इतने भी गिर जाएंगे। तो के बात होगी? के बात होती, फोन आया था रजनी का, न्यू कह थी माँ, सब किमे अपने नाम करवा लिया इनने। सब किमे नाम करवा लिया? न्यू क्यूकर करवा लिया? दाऊ करवा लिया, वो कह्या करे ना, ठाडे के दो बाटे, बटेऊ मरया पाछे छोरी ने के थापे थे वे। अरे उनका हक तो वे सौ बर राखो, लेकिन जो मेरी बेटी का हक था, वो खोसण की उनकी हिम्मत क्यूकर होगी? अपणी ढील अर छोरी की शराफत, दोनुआं का फायदा ठाया उनने। बाबू, उस दिन कहूँ था ना, मन्ने ले चल गेली, तन्ने तो दब्बांगे हम बातां में, पर ना बेटा, यार रहिए, पप्पू आओगा, भैंस पकड़ा दिए, पकड़ा दी होगी भैंस। अरे तो मन्ने कौन सा झंडे गाड़ लिए? मैं आया हूँ अपणा मुँह लेके, न्यू तेरी भी बेइज्जती होणी थी। या छोरी मांगे मुँह की सै, या मानी ए कोन्या, नहीं तो आज यो दिन नहीं देखणा पड़े, जब उस दिन या मेरी गेल आ जाए थे। लेकिन नहीं, इसने मैं न्यू ता दिया, इसने जणू किसे दुश्मन ने ताया करे। इसमें छोरी का के कसूर सै? छोरी ने तो दोनों घरां की इज्जत राखी सै, उसने के न्यू बेरा था अक तेरे ही गैल न्यू छल कपट कर देंगे ये। ते फिर बात सुन ले स्याणी, छोरी नादान सै, मैं नादान नहीं सूं। मेरी छोरी ते तो होगी गलती, लेकिन मैं मेरी बेटी का हक न्यू खुसण कोन्या दूं। चल बेटा संदीप, उनका हिसाब करके आणा है। और इबके खैंच के ने, न्यू नहीं, अलगाई तै। तू चिंता ना करे, आज जो है मेरा वो रूप देखेंगे जो आज तक तन्ने भी नहीं देख लिया होगा कदे। चल रे। न्यू कह्या करे, बेटी का दुख तो माड़ा होया करे। मालिक, के लिख रख्या था इसा मेरी बेटी के करम में? अरे किमे दुख देणा था तो मन्ने दे देता, क्यों सताण लाग रह्या सा उसने? वा तो न्यू ए घणी ए दुखी सै। क्या हो गया है? मेरा ना माँ जी घबरा उल्टी पड़े है, किमे खा लूं। फिर खा लिया होगा किमे आग डंगा? आग डंगा ना खाया माँ। और? दिन चढ़ रहे हैं। हैं? दिन चढ़ रहे हैं? फिर तने बताई भी कोनी? बस न्यू ही कोनी बताई माँ। चून बेण तै तो उसके पी की बहू कभी उल्टी पड़या करदी। तू रहण दे, मैं पो ल्यूंगी रोटी, जा कर ले आराम। चीज ने पिटारे के गेर दे, यो पाछा भी काम आवेगा। हनुमान है, हनुमान, तेरे ती समझाई थी मैंने पाछली बरिया, आगे तो मन्ने शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। इब के हो गया जी? थारा भरया कोन्या था मेरी छोरी के ऊपर जुल्म कर करके, जो तमने उसका हक भी अपने नाम करवा लिया? कि डूब के मरोगे इतना लेके? दे जवाब अगला नहीं। जवाब के देवां थे जी, छोटणा छोरा का नाम करवा दी जमीन। क्यों करवा दी? या किमे कोन्या लागती थारी? फिर रही है घर में, इसने के काढां हम? तो घर में तो थारा छोरा भी रहे, उसका नाम करानी जरूरी थी मेरे? तो फिर किसका नाम करावां? मेरे जमाई की जो जमीन थी ना, वो मेरी बेटी की है, मेरी बेटी की रहेगी। जमाई मर गया, अर इब इसका हकदार मेरा लोग सै। ए, इतनी ना बोला, तेरा ससुरा तै बात करां हां ना, चुपचाप रहिए। इब यो कोन्या बोले, मैं बोलूंगी। या भी तो दोष दिखाया करती। इब म्हारी बारी है, गिण गिण का बदले काढांगे। के बात होगी? मुंह में क्यों दही जमगी? बोलता क्यों ना? इतनी अगाऊ तगाऊ बोलने लाग रही। तू मर्द माणस सै, इस घर का मेड़ सै। मर्दां की तो तेरी छोरी ने कदे इज्जत करी है कोनी। आज इसके ऊपर पड़ी तो तिलमिला उठी। किसकी इज्जत कोना करी मेरी बेटी ने? और के गलत काम कर दिया इसने इसा? अपनी चालदी में इसने घाट कोन्या घाली। इस पूरे मकान की रजिस्ट्री अकेली ने अपने नाम करा ली। एकला इसे का लोग जाम्या था के? मेरा धणी ऊपर तै पड़्या था, जब तो सारे मुंह में दही जमा के बैठे रहे, कोई बोल्या? हमने भतेरी लिम्बी बर्दाश्त करी थी। इनने म्हारे तै 2 महीने का टाइम दिया था और चुटकी बजा के नू बोली, अपने डोबरे ठा के ना बाहर लिकड़ लियो। मैं भी गिड़गिड़ाई थी, मन्ने भी बहुत हाथ जोड़े थे, म्हारी भी किसे ने कोनी सुनी। वो भगवान देखै है, जो इसने म्हारी गैला करी ना, वो आज इसकी गैला बन गई। इसने आदमी का रुपया घमंड करया था और आज इसका धोरै कुछ भी कोन्या, ना आदमी और ना रुपया। ठीक सै, इब मन्ने मान ली, आदमी बुरा नहीं होता, आदमी का टाइम माड़ा होया करे। लेकिन हनुमान, इब मैं इस घर में मेरी बेटी ने और नहीं छोड़ूंगा। चाल बेटी, मेरी गेला गेला हो ले। बाबू, मन्ने तो ले जागा, फिर इसने, इसने कड़े लेके जागा? इसने? बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? इब तक कम तै कम मेरे ऊपर रहम खा ले, मैं कत्ती टूट लिया सूं। बेटी, कह दे या बात झूठ सै, नहीं तो मन्ने जींदे जी फांसी खाणी पड़ जाएगी। अंकल, यो काम तो होणा ए था। जब दीवार कूद कूद के लुंगाड़े घरां बड़ेंगे और दिन रात्रि बेटी रंगरलियां मनावैगी, तो मुंह काला किसका होगा? बाप का। आड़ै की आड़ै चुप हो जिए, मन्ने तेरी भतेरी सुणी, पर आज नहीं। आड़ै की आड़ै गला दबा के मार दूंगी। बात जे इस पै आगी ना, तो मैं सब किमे भूल जाऊंगी। ए, छोड़ दे इसने। समझा ले तो माँ इसने। समझा ली। हाँ, तन्ने इतना मुंह तै बाहर बोलणा जरूरी सै बेबे? हाँ? अर चौधरी साहब, रजनी चाहे किसी ए भी हो, पर इस काम में गलत नहीं है। मैं छाती ठोक के कह सकूं हूँ, मेरी बहू सीता बरगी है। अर या बात तो या ज्यां तै कह है, इनकी दुराणी जिठाणियां की बणदी कोनी। किमे भी कह सकां हां, आपने बेरा है। अर चौधरी साहब, रजनी की हम पूरी जिम्मेदारी ल्यां हां। म्हारा बेटा का अंश आण आला है, आप इसकी चिंता ना करो। आगे तै कोई इसतै किमे नहीं कहेगा। बस, मैं तो चौधरी साहब, आखिर मैं भी एक बाप सूं, आप भी एक बाप सो। मैं तो न्यू चाहूँ बस, मेरी बेटी के ऊपर भगवान ने जो दुख गेरना था वो गेर दिया, लेकिन इब तो कम तै कम या सुख में रहे। जो आप इसकी जिम्मेदारी ल्यो ना, मन्ने कोई दिक्कत नहीं सै, लेकिन आगे तै जब मेरी बेटी तै जाणे अनजाणे कोई भी भूल चूक हो जा, अर तो कम तै कम मन्ने जरूर फोन कर दियो, ताकि मैं मेरी बेटी ने आके समझा जा। मेरी बेटी की ओर तै आप तै गलती मान ली। कोई बात कोनी, बैठो, चाय पाणी बनवावांगे। बैठो जी। आपने तो बेरा है जी, म्हारे रीति रिवाज कोन्या, बेटी के घर का पाणी भी नहीं पिया करते सां। आप भी धर्मी कर्मी आदमी हो, मैं भी इसा ए सूं। कोई बात कोनी, पड़ोसियां के तै मंगा देंगे। बस, बहुत मेहरबानी। इब चालूंगा, जिस काम में आया था वो काम मेरा हो लिया। अच्छा चौधरी। ठीक सै जी। अच्छा चौधरी साहब। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। ध्यान रखियो। कोए और ना था आवणिया, न्यू आणा पड़्या लाचारी में। डीएनए रिपोर्ट आई है। किसकी? जो उस गाड़ी में मरया था उसकी। फिर? बजरंग कोन्या था वो। बजरंग कोन्या था? तो फिर कौन था? अरे कोई बंगाल का था, बज्जू चक्रवर्ती। डीएनए का सैंपल उस तै मैच होया है। अरे वा घड़ी रे, वा तो भाई की थी। घड़ी का मन्ने कोन्या बेरा भाई, वा कुकर रही गाड़ी में। फिर मेरा भाई कित सै? अरे उस चीज का मन्ने कोन्या बेरा, पुलिस जांच पड़ताल करण लाग रही है। इब डेड बॉडी ना मिली उसकी। तेरा क्या हो गया इब? किमे ना। न्यू शांत होए काम कोन्या चाले, एक बार पुलिस स्टेशन में जाके बात कर ले, या कहाणी के है। ठीक सै डिम्पल, धन्यवाद। ठीक सै भाई, मेरा काम तो बताण का था, मन्ने तो बता दिया। जान चली जाए जिस्म से भाई जाए नहीं, भाई को छोड़ के। बोझ भार ठाण की कोई जरूरत नहीं सै, तन्ने बता दी है। ठीक सै? माँ। हाँ। मैं तो तेरे धोरै आऊँ थी, करवा चौथ आण लाग रहा है और मन्ने शॉपिंग करनी है। ठीक सै बेटी, छोरा गेला जाके ले आइए अपणा, के के लेणा हो तन्ने। ना माँ, तू दुआ के ले आइए, तेरा बेटा तो मन्ने बाजार में भी ना खड़ी होण देता। अर आपां दोनों चालांगे ना, तो आराम तै टाइम लगा के ले आवांगे। चलो कोई बात ना, चाल पड़िए मेरे गेल। के के लेणा है, इबे बता दे, इतने एक पीसे लेके चालूंगी। माँ, लाल तो साड़ी लेके आऊंगी, अर तेरे तै बता दी है, एक जोड़ी चांदी की पजेब जरूर ल्याऊंगी। अर माँ, थाली वा होणी चाहिए जो लाल कपड़े में सजी होड़। चांद देखूं तो सिर्फ मैं ही मैं दिखूं। थाली का क्यों पीसे लावे? वा धरी पाछली साल आली, वा ए बरत लिए। ना माँ, वा थाली तो इसकी थाली के धोरै धरी है, इब वा अशुभ होगी। अर किसे नै मेरे तै न्यू कही है कि शुभ कामां में विधवा का लावा धोरै नहीं होणा चाहिए। ठीक सै बेटी, ल्या दूंगी। रब्बा मेरे। रजनी ए। इश्क किसी को ऐसे ना तड़फाए। रजनी। हाय। बावली हो रही है के बेटी तू? खड़ी हो, खड़ी हो, आड़े तै एक बार उठ। वा तो मोटा दिमाग की सै, उसनै कोनी ज्ञान इतना। चुप हो। ना माँ, वा सही है अपनी जगह। मन्ने मेरे कर्मां का फल मिला है, उसकी कोई गलती कोनी। किमे कर्मां की सजा ना मिल रही बेटी, कोई बात कोनी। भगवान है करणिया, तेरी के गलती है इसमें? अर वा बोल के अपनी जबान गंदी करे है, तू चिंता ना करा कर, मैं रही तेरे गेल। अर चल, मुंह धो ले आगे नै हो के, अर सारी बार ना रोया कर, ये दीदे फूट जांगे, इस बालक पर के असर पड़ेगा? आ लेण दे इसने इस दुनिया में। चाल, इसका के कसूर है बेचारा का? हनुमान है? हाँ जी। आपके बेटे की मौत इसके कारण हुई है। इसके कारण? हाँ, इसकी कॉल डिटेल थ्याई है। अरे, बजरंग ने तेरा के बिगाड़ा था? मन्ने क्यों मरवाया है? मेरे ते तो 50,000 रुपये दिए थे फराटा ने। मन्ने तो आदमियां ते मिलवाया था। के कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ, झूठ के है। इनने कॉल डिटेल काढ ली अपनी, तेरी भी और मेरी भी। थारे पे कत्ल का इल्जाम है। जो गाड़ी बळी थी ना, वो थमने ब्लास्ट कराया था, उसमें वो आदमी मरया था। वो तो कोई और मरया था, बजरंग तो जिंदा है। बजरंग जिंदा है? बजरंग जिंदा है जिब्बे थम पकड़े गए, फिर कोई तो मरया है, अपराधी सो थम। बजरंग कित सै जी? बाहर गाड़ी में बैठा है। तेरे आड़े भीतर कोनी ल्याए? भीतर नू कोनी ल्याया, देखदे भाज जा रही है। हाँ, तै कित चल रही बे? तन्ने भाई का बरत में लावा याद आ गया के? आपने इतना बड्डा गुनाह करा, मन्ने नहीं बेरा था, पर मैं आप तै के कहूँ हूँ, गुनाह तो मन्ने भी कर रख्या है। चलो मान लिया, हमने भतेरी झूठ बोली, घर में लड़ाई झगड़ा होया, पर कलेश किस घर में नहीं होता? भाई ने भाई ए मार गया, कित शर्म भाज रही है आपकी? किमे सोची कोनी के आपने? जिस दिन वा विधवा हुई थी ना, अगर मैं हो जाऊँ ना, तो बढ़िया रहता। अरे तू सगे भाई का ही नहीं होया, तो फिर मेरा के होगा? ले जाओ साहब इसने। चलो। छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। तू ठीक सै? कड़े था बेटा तू? तन्ने अपनी माँ की याद कोनी आई? माँ, याद तो घणी आई। फिर तू था कित? अरे भी भीतर कोनी आया तू। हे माँ, आऊँ तो मैं घणी पहली था, पुलिसियां ने कोनी आण दिया। तो बेटा तू फोन करवा देंदा। न्यू बोले माँ, कोई गिरोह है, अर तू भी चल्या जागा ना, तो पकड़्या कोनी जागा। तो माँ मेरी मजबूरी थी, मैं ज्यां तै कोनी आया। फिर तन्ने म्हारे बारे में नहीं सोची? तेरे बिना म्हारा के होगा? हम क्यूकर जीवांगे? सोची थी, मैं मजबूर था माँ। कोनी सोची बेटा, जो तू सोच लेंदा तो तेरे न्यू बेरा तेरे बूढ़े माँ बाप तेरे खातर रोण लाग रहे। अरे ये बिराणी जाई ने कितने दिन हो गए। ए माँ, मन्ने थारे बारे में नहीं, और भी घणे बूढ़े माँ बाप सैं, मन्ने सबके बारे में सोची है। जब मैं आ जांदा ना उस टाइम पे, तो मैं पकड़े कोनी जांदे, ज्यां तै कोनी आया माँ मैं। इब आ गया ने, चलो। अरे भी कितने नहीं चला जागा घर तै बाहर। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, जो जिसा करे है ना, न्यू कहा करें ऊपर जाके स्वर्ग नरक मिले है, वो फल आड़े भुगतना पड़ जा है। क्योंकि भाई, शुरू में रजनी ने व्यती करी थी, क्योंकि इस पे था धन का घमंड, और फराटा था, वो बेचारा बेरोजगार था। लेकिन भाई, समय का चक्र जरूर घूमे है। वो कहा था ना, आड़े ये सब किमें है। तो भाई, तान इसी लागी, या भगवान ने सुनी है, जो भी हुई, फराटा होर का समय आ गया, तो इसमें भुंडी बन गई। हमने इसमें यो दिखाने की कोशिश करी है, भाई, कोई भी अति ना करो, जिस पे किमें हो जाए ना, उसने हिसाब तै बरतो, दूसरे ने ना सेधो। बाकी तो हम समझ गए होगे, हम के कहना चाहवां हाँ। जय हरियाणा, जय भारत।